हेलो जी, राम राम सारयां नै। केक क्याक खा ल्यो आप और रसगुल्ले खा ल्यो, मीठा मुंह कर ल्यो व्लॉग शुरू होण तै पहला। और भाई सब्जी साब्जी, रोटी राटी, फुल म्हारी मस्ती चाली थी। के के होया, कित शॉपिंग करी हमने, के के शॉपिंग करी, के के खाया पिया, सारा आपने व्लॉग में देखण नै आगे मिलेगा। और जुड़े रहियो म्हारे गेला, छोड़ के मत जाइयो, स्किप ना करियो बिल्कुल भी। तो भाई सब तै पहला आगे थे अंकल आंटी की एनिवर्सरी पे। एनिवर्सरी का यो केक था, या डेकोरेशन कर राखी थी बहुत अच्छे तै। और भाई हम तैयारियां में लाग रहे थे सारे जने, गुब्बारे, बलून वगैरह। कई बलून तो इसे कमज़ोर से आ रहे थे, खुद ब खुद फूटे थे। फिर भाई हम सारे लाड प्यार तै कट्ठे हो रहे थे, अपना ताम झाम करण लाग रहे थे। अर भाई भूंडे ब्याह ब्यू आले पुराने जो सॉन्ग थे वे चलाण लाग रहे थे। अर भाई टूटू मेरे बीच में लाड करण लाग रहा था। इसके लाड ख़त्म नहीं होया करे भाई, चाहे वो सोता हो चाहे जागता हो, इसके लाड हमेशा न्यू ए चाल्या करें। तो भाई अंकल सारे कट्ठे होकर नै अर जिस अंकल की एनिवर्सरी थी उसकी तैयारी तूरी करण लाग रहे थे। देखो भाई यो वाला सिस्टम बिठा राख्या था। तो भाई यो वाला करके ल्याए थे, मेरी तो हंसी नहीं रुके थी, मैंने सारा कैप्चर कर लिया कि आप सब तै मिस ना होवे। फिर भाई जो म्हारी अंग्रेजन है वा आरता उरता तारण लाग रही थी, यो उनके घर में कोई रिलेटिव आ रही थी, मन्नै नहीं बेरा के लागे थी, बट भाई वो करण लाग रही थी जो भी प्रोग्राम होवे है अपना। और भाई इसके बाद फिर अंग्रेजन आवेगी, अंग्रेजन अपना मिठाई मिठुई खवा के, टिक्के टणमल करके और भाई स्वागत करेगी म्हारे अंकल जी का। और यो अंकल भी बड़े मस्त हैं, हंसी मजाक वाले और बढ़िया अंकल हैं, हांसी छुड़वाए जावे हैं। और नेग का दे दिया म्हारी अंग्रेजन तै 1 रुपया। या म्हारी आंटी आगी भाई। और भाई दोनों की बेरा नहीं भाई, 34वीं थी शायद मेरे ख्याल तै सालगिरह। और भाई फिर इन्नै यो केक काटण ती ला दिया दरात के भाई इस तै काटो भाई। बल्कि वो फोटो तो ही था, वैसे थोड़ा सा कैप्चर ले लिया था हमने वीडियो में, मतलब वैसे लेके आए थे, काटा वैसे के इस तो चक्कू ते था। फिर भाई इन्नै ऊपर इनका जो एनिवर्सरी का वो ला रहा था ना, वो भी बेचारा कई बार पड़ गया था, ढंग ते नहीं चिपकण पा रहा था। फिर भाई इन्नै आपस में केक क्याक खवाए, मुंह मां धांसे। भाई मन्नै तो यो केक कटिंग का तो सब तै भूंडा रासा लाग्या करे। मैं तो कदे ना काट्या करूँ, ना मैं अपने बालकां का कटवाया करूँ, मन्नै बहुत भूंडा लागे है यो रासा। फिर भाई हमारे ते समोसे समासे दे दिए पहला तो, फिर भाई केक रसगुल्ले बांट दिए सारयां में। यो हमारा मोनू खाण लाग गया, हमारी अंग्रेजन खाण लाग रही। फिर भाई यो पूरी पारी उतरे थी जड़े हमारी किचन में हमारे हलवाई लाग रहे थे। तो भाई दो ढाल की सब्जी थी, अर आराम तै हम खा पी के नै उड़े तै आ गए। फिर भाई अगले दिन हमने कर ली शॉपिंग, और शॉपिंग में हम लेके आए थे ज्वेलरी। तो ज्वेलरी का डिज़ाइन बताना आपने किसा लाग्या मेरे इयरिंग का, कमेंट में ज़रूर बताइयो। और भाई ये है कांति के कड़े लेकर आए थे हम। तो भाई कांति बहुत दिनां तै करे थी मन्नै कड़े ल्याणे हैं, ल्याणे हैं, बट टाल मटोल कर रही थी, इबे नी ल्याऊँ, इबे नी ल्याऊँ, इबे नी ल्याऊँ। फिर मैंने बोल्या कांति मनाई मैंने के भाई ले ले तू, के बेरा कद मर जावेगी, तू अपना शौक पूरा कर ले। वे मेरे भाई इयरिंग थे। बताइयो भाई किसे लागे मेरे इयरिंग। अर भाई फिर हमने बना दिए थे नमकीन चावल और भाई दही गेला खा लिए थे, लेकिन कुछ चावल उनमें तै बच गए थे। फिर मन्नै रात नै आइडिया आया, रोटी बनाऊँ थी जब, मखा थोड़ा सा मैं अपने पराठे बना लूँ चावलां के। तो भाई पराठे लागे मन्नै करड़े स्वाद। अर भाई मेरे पराठे बताइयो शकल देख के किसे लागे थमने, क्योंकि मन्नै भाई सिंगल रोटी वाले तो आते कोनी, तो मैं डबल रोटियां के बनाया करूँ। सिंगल आले तो मेरे जो भी मैं डाल्या करूँ, आलू होए, चावल होए या जो भी कुछ है जिस चीज़ के बना रही हूँ, वो सारा निकल जाया करे इधर उधर। तो भाई मैं तो ये डबल रोटी वाले बनाया करूँ, मन्नै सिंगल वाले ना आते। तो मेरा पराठा बताइयो किसा लाग्या थमने शक्ल का। खाण में वैसे बहुत अच्छा था। फिर वे हम किशु के ले रहे थे सवाद के पोटी तू कड़े करया करे, के मिल्या करे तन्ने पोटी करे तै। फिर भाई बाल बड़े बड़े हो रहे थे बालकां के, फिर हमने बाल कटवा दिए। इनका लुक देखो, ये भाई हमने अपने बालकां के बाल कटवा दिए थे, बड़े बड़े हो रहे थे। फिर किशु का पापा ने बोल्या, मैं इब्बे कटवा दूँ ना, तो किशु के जन्मदिन पे तो एकदम अजीब अजीब से लागेंगे, इतने थोड़े से ठीक ठाक हो जाएंगे। म्हारा टूटू करे था निहार के घरां जाकर ने पुष्पा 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 पे डांस। किसा लाग्या थमने डांस, कमेंट में बताइयो। यो भाई फिर हम डांस डूंस करे पाछे जब टूटू म्हारे घरां आया वापस तै नवा धो के ना, मैंने इसका ट्रेनिंग चालू कर दी सुसु पोटी की। तो अभी मैं इस तै कहण लाग रही हूँ, उठ जा, कर लिया, आया सुसु, नहीं आया, आया है, नहीं आया, बैठ जा, उठ जा। तो मैं इन्हें ट्रेनिंग देण लाग रही हूँ फिलहाल। तो भाई बाकी अच्छे तै करी ना फॉलो मेरी ट्रेनिंग। और भाई यो मेरी मान ले है वैसे। अब की बार इनने गर्मियां में ढाल गेर देंगे। फिर भाई एक आंटी आ गई थी, न्यू बोली, "चाल वे अमित सैनी तै मिल के आवांगे।" फिर हम भी अमित सैनी के घर आ गए। यो अमित सैनी का घर देख लो थम, पूरा रोहतकिया लिखवा रखा है। और भाई कति ऊपर घर के, मकान के ऊपर भी है ना, पूरा बड़े बड़े अल्फाबेट में लिखवा रखा है रोहतकिया। इब थमने देखण ने भी मिलेगा। यो देखो भाई, पूरा रोहतकिया लिखवा रखा है। और गाड़ी में भी भाई वो लगा रखा है कि भाई रोहतकिया की है। यो म्हारा किसू बैठा भाई, वेट करण लाग रहे थे हम, वो थे नहीं, वोट वाट पड़न के चक्कर में बाहर जा रहे थे। और भाई उसके बाद हमने खान पीन में, यो भाई किसू के स्कूल का फंक्शन था, एनुअल फंक्शन। उसके बाद भाई घरां आके बना ली हमने मैगी। फिर भाई आम ऊम लिया आया इसका पापा। तो भाई किसा लाग्या व्लॉग, लाइक करियो, शेयर करियो और कमेंट में बताइयो अच्छा लाग्या हो तो। राम राम भाई सारया ने।